ମୋ ଧନ ମୋ ଗେଲୁ ମୋ ଦୁଇଟା ରତ୍ନ ଆଜି କଣ କେହି ପ୍ରସାଦ ଆଣି ଦେଇନାହାନ୍ତି କି ରେ? ଆଣି ଦେଇନାହାନ୍ତି? ତା ମାନେ ତମ ବାବା ଆଜି କଣ ଭୋକରେ ଥିବ? हाँ? अरे रे रे ओम नमो शिवाय। अरे बाबू अरे किस बात को जाएंगे बाबू? पाठ पढ़वा पैसा लगना पाठ पढ़वा पैसा लगना मन में लगना पाठ न पढ़ले कैसे करबू रे? अब देख तू गुसरी को तोरा रे गुसरी को अब तू गया बेटा अब तू गया देख नहीं पिला नइले मन लागू नहीं चल वो फेमस बाबा बोलबा बाबा गुड अछि ता पाके जिबार ओसगर तते मागी देबी पाठ पढ़बू हला अबे साले फेमस बाबा पाके जिबा बाबा बाबा प्रसाद आसुची आसुची ओम नमो बाबा द्वार बाबा जय ଭଲ ଅଛ ବସ୍ୟ हां बाबा आज्ञा भलो छु କଣ ସମସ୍ୟା ନେଇକି ଆସିଛ ବାବା? अरे बाबा को मुंडिया मार रे जय जय ପ୍ରଭୁ ଶଙ୍କର ତମର ମଙ୍ଗଳ କରନ୍ତୁ। କଣ ହେଇଛି ବସ୍ୟ? बाबा किस कोई बोले बाबा मोर भाई नहीं कि लाको पाठ पढ़वा को इच्छा लागू नहीं कि स्कूल जीवा को इच्छा लागू नहीं तनी बाबा ବସ ବସ୍ୟ ବସ ସ୍ଥାନ ଗ୍ରହଣ କର ବସ ବସ ବାବା ରତ୍ନ बाबा ଗଲୁ ବାବା ସେ ବୁଧା ମୂଳେ ତଳେ ଯୋଉ ଔଷଧ ରଖିଛି ଧରି ଆଇଲୁ ଧନ बाबा से कुबड़ा घोंकी ବାବା ନମ୍ବର 2 ରତ୍ନ ଗଲୁ ବାବା ମୂଳ ଗଛର ଛାଲି ପାଖରେ ଗୋଟେ ଔଷଧ ଅଛି ଆଇଲୁ घुसरा घोंकी बाबा ହଁ ଆଉ ବସ୍ୟ हां बाबा ମୁଣ୍ଡ ମୁଣ୍ଡ ପ୍ରଭୁ ବଳା ଶଙ୍କର बाबा मोर भाई गुड केंती करा बाबा ए बेसी फालतू जाଉଛି बाबा स्कूल जीवा को मन लागू नाही बोले मेरा केंती करी ତ ଭାଇ ପରେ ମୁଁ 10 ଜଣଙ୍କୁ ଔଷଧ ଦେଇଛି ସମସ୍ତେ ଏକ୍ଜାମ ରେ 1 ନମ୍ବର ଆଣିଛନ୍ତି ପ୍ରଭୁ ଶଙ୍କରଙ୍କ ଦ୍ୱାରା ତ ଭାଇର ସବୁ କିଛି ଠିକ ହେଇଯିବ मुंडिया मार बाबा मुंडिया मार बाबा ମୋ ଦୁଇ ରତ୍ନମଣି ଜୟ ମା ଝାରଖାଇ ଜୟ ମା ରକତ ଖାଇ ମୋ ଶିଷ୍ୟକୁ ଭଲ ଗୁଣ ବୁଦ୍ଧି ଦିଅ ମା ନେ ବାବା ଧରଲୁ ବାବା ଏଟା ବାବୁରେ केंती खाइबू बाबा एटा ତାକୁ ବାଣ୍ଟି ସାରି ସେ ନ ଜାଣୁନୁ ତା ଭାତରେ ମିକ୍ସ କରିକି ତାକୁ ଦେଇଥିବ ଦେଖିବ ମା ରକ୍ତ ଖାଇର ମା ଝାଡ଼ ଖାଇର ଆଶୀର୍ବାଦ ତ ଭାଇ ଉପରେ ପଡ଼ିଲେ ସେ ଉତ୍ତୀର୍ଣ୍ଣ ହବ ମୋ ପାଇଁ ଗୋଟେ ଘୁଷୁରୀ ଆଣିଦେବ दूसरा किस्टा बाबा मु छेली भी गोड बोट ବାବୁ ଶିଷ୍ୟ ସାଧୁ ଖାପ ଆଣିଦେଲି ତ ବାବୁ ଜୟ ମା बाबा मोर एंती भाई परी केते पिला माने फलते जाउछंती बाबा आज का युवा पीढ़ी माने ताकर पाए बोली गति किछि गोट कोप बाबा ଆଜି ନାଇଁ ବାବୁ ଓକେ तेरे चीज तुझे सलाम हे ईश्वर ए घरो बरो संसार परिवार सब कुछ तू ही दे बाबा टिके को बाबा बाबा माने युवा पीढ़ी पाटी को हमर भाई टिके सुनबो आर चेंज हो के नहीं ଯୋଉଥି ପାଇଁ କହିବି ବସ୍ୟ ମାନେ ମନ୍ତ୍ର ପଢ दुनिया रे एबे सुनिबु हेती केते नुआ नुआ कथा देखि सुनी तुनी रहिबु जम्मा पुरेइबु नेई मथा छोटो पिंड चुपी छोटी काटा बजार रे ब्यूटी नाटक चिकन